कहिए क हमके परेशान कइले रहलू ह अपना बहिन से मिले खातिर। ई बताओ मिल के कैसन फील होता? जितना तोहरा से फील ना आवेला उतना इनका से आवता। तो ऊ तो निक बा। ई तो तोहन लोग क दिल क बात हो गइल। आ हमरा दिल से पूछलू ह कि हमार का फील होता? का होता? जबले हम आइल बानी एगो बात नोटिस कइनी ह। हाँ। एको हाली प्यार से जीजा जी बेचारी कहली ह ना। काहे जीजा जी कह के पैर धइली हाँ पानी देली पी के ना सुननी का? बे हम कहाँ देखनी ह? कान में रुई खुद उतरा गेल देख के सुनबा कहाँ ले? ना ना ऊ हमर शिकायत बा इनका से। अच्छा। खाली अपना बहिन में ही बाझल बाड़ी। तो बात कवनी जीजा पानी पी ले जीजा खा ले। खाली टेलीफोनवे में निमन-निमन बतियावेली। रियल में नाही। ठीक ना? व्यवहार में शर्मा जाइला बस। खाली टेलीफोने में बढ़िया से बोलेली। अच्छा ठीक बा, तब जाइब तो फिर कबो आइब ना।